सांभळ प्यारे भाइयो, ए तांडे नायक कारभारी, पोलीस पटला, सरपंच, उपसरपंच, नानक्या मोठी डायसाणी, तरुण मंडळी, बाल मंडळ, गणेश मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण नगरसेना, लावा लष्कर, याडी बाप, भाई बेन, फुफी फुफा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठी याडी, मोटो बाप, दूर दूर कोण भजनेर अभिमानी भक्तजन, सेन हमारे सामती आणि हमारी मंडळी सामती प्रथम जय सेवालाल। आते लगेच हमारे गणपत महाराज, तसेच हमारे गणेश मामा, तसेच हमारे श्रीचंद महाराज सीतानगर, एंद्रो सुद्धा आगमन वेगो छ। भगवानेन वंदन करू छु प्रभु, जे आत्मा तारे कन आय छ, सुख शांती जागा द। आज हमार नगरीर माईती चली गी हमार याडी। हॅलो। कोमलाबाई। हॅलो। ए याडीन देवाज्ञा वेगी। हॅलो। आज संपूर्ण 12 दन पूर्ण वेगे, भगवानेन वंदन करू छु मोतीवाळा। हॅलो। हा, ले जायवाळो तू, रखाडेवाळो तू, स्वर्गेर माई जागा देवाळो तू। तार हवाली सारी मारी शरीर यात्रा केतोई भगवानेन वंदन करतानी मुंडांगेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हो, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता घडो मा पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेशारी महाराज की जय। जगदंबा देवी की जय। गोपाल महाराज की जय। सती माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। श्री शंकर भगवान की जय। परम पूज्य बाबाजी महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। तोना बोलाऊ। चराचरेमाई वास करावा चैतन्य शक्ती। बाबा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमलेन नमन करतानी मुंड्यांगीर कार्यक्रमेन सुरुवात वेजो। अरे वा। कार्यक्रमेर आंग एक साधु संत के। हा। भजन ई तीन अक्षरेर छ। तीन अक्षरेर छ भिया। भजन। वा, वा, वा। भ, हा। जन। जन। ए तीन अक्षरेर भजन छ। भ म्हणजे भक्ती रे भिया। ज म्हणजे जगेसार। न म्हणजे नम्रताती रेणो भिया। ए तीन वात जर कळगी तो जीवनेर भजन वेगो। वेगो भजन। हो गया भजन। हो गया भजन। भजनच वेगो। वेगो भजन, पिसा देन वाट लगा दो। चुकनी मत केस। चिमणी लगान ढूंढिये सार रात। केन? तोन। मन कसेन ढूंढ? कनेर जिनी। कतराक दूर धाजे वाळो। बस काय वेगो? चिमणी लगान ढूंढ वेगो करन नेमका चढोची मको। हानू चेनी हूँ। हा। सेवा भाया बलायो। बलायो। तोन हाक मारू सगळा मावेली। लजा रखाड मेरी माया। आज आयेर कारण एकच छ। एकच छ महाराज। हम 4-5 दाडेती कालेन घर आयचा। हा। आणि आज वा। 4-5 दाडेती काल घर आयचा आणि रातेनच रिदेचा नि दे आज आता। आता, आता आवगे। आयेर कारण एक कोनी। हा। संजय भिया। लोक कच की बा कनेर महाराज आरो कोनी, कनेर महाराज आरो कोनी, मीना। हा। 2 मीना आंग तारीख बुकिंग होच, मार लबाड कोनी केरो सेवा भाया टेच। हा, 2-3 मीना आंगच मर जावत बिचारे हो। हमार सारा जरा का आग जो। ए वेंडो। एसीम घालन, जना हम जाया जना तेरवी कर। थांब नी। म काई केरो, सांभळन दिदे छे। हा, कनी पछ। थांब। हा। मन एक कारण असो छ की जना मन डोकरी मरी जना लगायत धेर। हा। हमार टाइम ग्रंथ चालू छ। छ, छ, छ। और वाच हरण ताणी मन वाचेर कार्यक्रम रीति म काई आणो ह्यो कोनी। वेनी, वेनी महाराज। अन आज भी सवार खानदेश जायेर छ। सवार जायेर तो आज आवगो डिझलेर भरती निकळ जाय कर। कतरा हुशार छ भा। डिझलेर भरती कोनी रे। है, है, है। हमार दसू मामार भेन। भेन। वो हमार फूफी। वा, वा। आणि हमार संजय नायक। शाबास। आणि हमार भेनोई। वा। हा? हाव नी। वो सुद्धा फोन लगाय, महाराज कला आणो लागे छ। मको बिंदास। भेनोई मको म आऊ छु। कतराक द्यायची? काई? आपणो गुजराणो। हाते। पिसा मांगो कोनी रे। ए, हानू कमत महाराज। हा। हा। राजू नायक। वा, वा। आये, ये फोन लगाय, आजो कलागो। हा। मको म आऊ छु, आयेन, आयेन तो आऊ छु। आऊ छु, आऊ छु। पण नाईटेन कार्यक्रम करन जा सकू छु, म्हणजे कारण का? हा, म वतरा लू छु कलागो। हमार श्रीचंद महाराजेन मालम छ, आतेती खानदेश कतरा घणो आव छ। वा, वा, वा। औरंगाबादेर पर 100, 150, 200 किलोमीटर अंतरे छ। शाबास। ओतेर कार्यक्रम सवार छ न सवार मार जोडीन भारताबाई छ। हावनी, हावनी, हावनी। का? का? म्हणजे कार्यक्रम लेर आंग कोई पुण्यतिथि करे, कोई घरेर वास्तु शांती करने, कर्नाटकेर माई मंदिरेर कार्यक्रम करच। वा, वा, वा। मीना, मीना, दीदी मीना आंग कार्यक्रम ठर जावच। हावनी, हावनी महाराज। करतानी आयेर कारण एकच। हा, एकच, एकच, एकच। भगवानेन वंदन करतानी मुंड्यांगेर कार्यक्रम करू छु। शाबास। ए मोतीवाळा। वा, वा, वा। ए सेवा भाया। हा भ्या। हा? हा। करू छु विनंती तोना सेवा भाया। हा, हा। वंगाड पडली पार मारी नैया। हा। विनंती तोना सेवा भाया। वा, वा, वा। वंगाड पडली पार मारी नैया। विनंती सेवा भाया। वंगाड पडली पार मारी नैया। विनंती सेवा भाया। वंगाड पडली पार मारी नैया। विनंती तोना सेवा भाया। वंगाड पडली पार मारी नैया। विनंती तोना सेवा भाया। वंगाड पडली पार मारी नैया। विनंती तोना सेवा भाया। वंगाड पडली पार मारी नैया। विनंती सेवा भाया। वंगाड पडली पार मारी नैया। 11 वर्षेर उमरे माई, लकडी लीधो हाते माई। सखा बिका सोबतेर माई। वा, वा, वा। माया जरा तारे जंगले माई। राजा पार करो। पाणी रे भरारो। कोरी तो जाजे ना लंगायो। मारी छोरी रोवे तरू बसायो। करू विनंती सेवा भाया। करू विनंती सेवा भाया। सुरखंडे माई तलवार फोरी। लोक लोक बाशियान मारी। छोरा चिंदरारी छोरी बळाई। जोरी राजारी नावेन रंगाई। करू विनंती सेवा भाया। करू विनंती सेवा भाया। दास आदे केरो प्रतिवारो। मत को बापू गोर माटी पिटारो। तारे बिना प्रभु कुण तारो। एक वाळा गोर समाज में। करू विनंती सेवा भाया। वा, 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 वा। लंगा दबरले पारो मारे। ए मोतीवाळा। शाबास। 11 वर्षेर उमरेन माई जोरी राजा। वा, वा, वा। अरे नाव परली पार लंगायची। लंगाय रे भिया। बापेर लकडी हातेम लेलदो। लेलदो। पानेर थाळी किदो, काकडीन झांज किदो। शाबास। उ ताकत तार कन छ। छ, छ महाराज। सेवा भाया जन्मेन आयेर कारण काई? काई महाराज? अरे, हा। गोरमाटी समाजेम असो संत लागरो तो, आज जते लगत चांदा सूर्या होते लगस ना। हा। नाम छ। छ, छ महाराज। मैं तो बंजारा को रहना रान में, आवस पूनम कलागो कान में। शाबास। तमने हमने नी आवडा ज्ञान कोनी कळतो। कोनी, कोनी महाराज। म काई महाराज छेनी। हा, हा। हा, एक भजन करी छु। वा, वा, वा। लोक आवडे ती बलावच। बलावच, बलावच महाराज। करतानी आवाचा। आवनी, आवनी। म काई मोटो महाराज छेई। छेई, छेई महाराज छेई। अन मन महाराज केर छेई। ओन महाराज केर छेई। मन महाराज को मत। पछ काई भीक मांग्या का काई? हानू छेनी हो। हा। मन महाराज केर छेई। पछ काई का रे? म महाराज छेई। कोण छी भजन? का? का? एक गोरमाटी भजनेर भजन, दी तीन भजन आवच, ज्यादा आयेनी मन। हा, हा। दी तीन भजन आवच। वा, वा, वा। लोक प्रेमेती बलावच। बलावच रे भिया। करतानी तमार शब्देन मान देतानी हमार दशरथ चव्हाण। वा। रेवाळो पुरोटी वरो एक केणो वेतो की जना। हा। माईकेर माईती केरो तो की भा। वा, वा। भजन ही आचो करो। हा। समाजेर माई लबाड कोनी केरो। शाबास। समाजेर माई कई कार्यक्रम देखरे छा। वा। सवार बजी 24 तारीखेन मारफला कार्यक्रम छ, मारफला। हा। माजल गामे कन। शाबास। वो तो छो भजन्या छ। छो भजन्या। सावित्राबाई। वा। भारताबाई। शाबास। नीलाबाई। नीलाबाई। अनिल महाराज। हा। विठ्ठल महाराज। महाराज। आणि अभय महाराज। अभय महाराज। छो भजन्या छ होत। छो भजन्या। 24 तारीखेन। वा। लबाड कोनी केरो, अतरा खर्च मार गोरमाटी करच। वा। ते काईतरी समाजेन मळी चाय। मळी चाय भा। हा। हा। पण समाजेन माई आरे हमारी याडी चलेगी। चलेगी भिया। विजो। आओ। धन इस्टेट मारी, रुपया बंगला कमाई। वा, वा, वा। बाल बच्चा सारू एक एक रुपया गोळा करन रखाडी। रखाडी रे भिया। एन साधू संत के, नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य का तो काळ सावधान। आयुष्य का तो काळ सावधान। वा, वा, वा। सावधान वेर गरज छ। शाबास। करतानी वंदुर शब्देन मान देतानी आतेरा कारण छ। हा। हमार संत मंडळी बेसगी छ। वा, वा, वा। एनच केमेले छ। हा। पण आंगे पेक्षा। वा। आबा हमार रमणवाडी ठीक खूपच आनंदेर वाटरी। आवनी, आवनी महाराज। हा। हा। जना नानक्या सोय तो जना आये तो म एक वात। हा। मनी काही आतो तो कोनी। हा, हा। भजनेर फक्त छंद र। र, र, र महाराज। जना आये विजू। हा। जना पेक्षा आप खूप आनंदेर वाट। हा, आप खूप सदरगे महाराज। खूप सदरगे। जना सुकारे ते बिचारे। आप सदरगेच। कोनी, खूप आनंदेर वाट छ। आवनी, आवनी। मग कुछ हानूच रकाडा। हा। समाजेर माई कधीतरी किंमत करा, भजनेर पिसार काई छो? अरे लाखेरो लोकोपती एक दन रामराव महाराज मनक्या पिसाती जर बचेवाळो वेतो तो रामराव बापू आपे लगे जीवतो रेवाळो। वा, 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 वा। पिसाती जर बचेवाळो। आवनी, आवनी। मनक्या पिसाती जर बचेवाळो वेतो। शाबास। तो रामराव बापू आपे लगे जीवतो रेतो का? हा। पिसा ढगेप सोतो तो। आवनी, आवनी। पिसा महाराज। ढगेप रेतो तो। हा। पिसाती जर मनक्या मळतो। हा। तो रामराव बापून मरे देवाळ ते कोनी लो। हा, हा। बस तमार हमार कन रुपया छ। छ, छ। एर माई समाधान रा। रा, रा, रा। पण जीवनान 3 रुपया कमी छी। 3 रुपया महाराज। जीवनान? 3 रुपया कमी। फक्त 3 रुपया। फक्त 3 रुपया। वो कुणसे? केन मालम कनी। अरे तू महाराज छी, तू कोनी? विजू। हा। अतरा दन दोई भाई वेते। आवनी भिया। मस्त वेगो। हा। तू मन बोल लिदो, म तोन बोल लिदो। हाव भिया। आप साड भाऊ वेगे छा। आवनी महाराज। माती नानक्या छी तू। हा, तू मोटो छी। म मोटो छु। आवनी, आवनी, तू आलडान सुकारो, म बलडान सदरो छु। कोणतरी केत रो तो रे। ए। शे महाराज एन सुका नाको, म काई बाटी खोमत केरोच काई बात। हानू कोनी। हा। अब तू मार साड भाऊ छी। आवनी महाराज। मार वायान 4 मिना वेगे। 4 मिना वेगे महाराज, एर पुंगी वाजगी। ए। हानू कोंदून पुंगी वाजगी को तो कवे जावच, बाकळ जावच। मार वायान कमीत कमी पाचव्याम पडरो जारो छु। पाचव्याम पडरो जा। बराबर? हा। वाया वेगी, विजू मार साड भाऊ छ। हा। हम दोई सगे साड भाऊ। बाजू कोई देरे ते कोनी नी? देरे ते रे। हा। कारनामा असे के काई ए, बदनाम मत कर दो जो। हाय, काई कोनी देते ते। हा। बाजू भी देते ते ढेर। वा, वा, वा। पण मार मोटे भाईर दी साळी र। हा। मोटे भाईर दी साळी आष्टी कांडली। आवनी, आवनी। कोकणाईक तांडान कार्यक्रम हमारो। हा। सासरवाडी छ। छा। मार मोटे भाईर दी साळी र। दी र। मार ससरो केना को वो दोई भी तमने दे दूच कला। अवन मालम नी चालतो घरे में ATM छ जुको। ओ कशेन मरेन दी एक बाजू। हानू छेनी रे। हा। करतानी। वा, वा। आ बातरा हिशोबेती रे। हाव भिया। म्हणजे जीवनान 3 रुपया कमी। 3 रुपया कमी छ रे। कुणसे? केन मालम कनी। अरे तू कनी? हमार गणेश महाराज केरो तो हवाल। वा, वा, वा। मनक्या मरगो तो 5 दन विठाळ। हा। आणि मनक्या जलमगो तो। वा, वा, वा। कतरा दन? 5 दन विठाळ। शाबास। मनक्या, हा, जलमे तो 5 दन विठाळ छ। छ, छ महाराज। छ नी विजू? हा बरं। लोक 3 दनेर माई। हा, दाडो। दाडो करस। शाबास। करस नी? हाव नी। मार मने तिथं एक वात केरो छु म। हा। मुकाबला करून कोनी केरो। हा, हा। ज्ञानी मनक्या छ। छ, छ। 3 दनेर माई आपण दाडो कराचा। कराचा, कराचा। दाडो जर करना के तो घरे सुतत चलो गो। चले गो महाराज। दाडो करना के नी? हावनी, हावनी। वो घरे सुतक निकळगो। हा। मार मन बोलो चालू। शाबास। अब हमारे श्रीचंद जी महाराज किय, वाह। हमारे गणेश महाराज किय, वाह, वाह। अब उंदुर प्रमाणे वो सुसाय तमने ना। वाह, वाह। पण जे दन मनक्या जलमेन आवच। आवच। जलमेन आवच नी? हा। ये जीवडान 3 रुपया अवतारोच तमने ना। हावनी, हावनी, हावनी। छोरा जलमगो। जलमगो। छोरा वेगो। केना? छोरा वेगो। केना? छोरा वेगो। केना रे? मन। केना वाच? मन काई मालम रे? छोरा वेगो। केना रे? थांब रे दसेक। मन बोले तो मुंडिया। बोल, बोल। छोरा वेगो तो वोर गाडच। गाडच, गाडच महाराज। वो वरेन ठाल गाडेनी, वर बराबर 1 रुपया गाडच। गाडच, गाडच। लागगो कामे? लागगो 1 रुपया। ये जीवडान जलमेन आतेच मरो होते लगस। टॅक्स छ। टॅक्स छ। शाबास। जलमेन आवगो, 1 रुपया गडगो। गडगो। दुसरो रुपया नानक्या दी मोटो वेगो, खापीन मोटो वेगो। हा, हा। अन दुसरो रुपया। वा, वा, वा। जना काल उंदाळेन तारवा यो विजू। यो महाराज। जना ब्रह्म गाठेर माई 1 रुपया घाले। घाले। ओत लागे दी। दी। कतरा वेगे? दी महाराज। आज हमार कमळी याडी मरगी। मरगी, मरगी। ओर कपाळे लगाय। लगाय। कपाळे परे रुपया। हा। वटान लेगे जना खाटे परती। भाटा हेट दाबे। आधी वाटेप ले जातानी काळनाकेन भाटा हेट दाब दिने। दाब दिने। ए जीवडान 3 रुपया कमी। कतराई कमाव। कतराई कमाव। लाखेती कमाव। अरे करोडेती कमाव। जीवडान 3 रुपया कमी। ए जीवडान 3 रुपया कमी छ। 3-3 रुपया रकाळोन बाकीर से महाराजेन दे दो। मन कसे? लाव घर जा, संदुके माईती लाव। ए, मन कसे ना? ओवडी जेन छे ओवडी देऊ करा नी 3-3 रुपया। हा? पिसा मन चायनी। हा, चायनी, चायनी। चायनी। चायनी कमत महाराज। को काय? आपण रातमा भजन बंद कर दिया। हा। आपणे दिये कोनी, से जेर जेर घर सो जाय, एकेर एक मुंडे साम देखू करे वाचा। तांडो आपणोच। आपणो केसच मत। अबे महाराज, तमार आशीर्वादेती, तमार पुण्याईती। हा। चार स्टेट कार्यक्रम कररो। चार स्टेट। तमार पुण्याईती आणि तमार आशीर्वादेती। तमार आशीर्वादेती। तमार कृपाच करतानी चार स्टेट पररे जाई तो मारो गाम छ। गाम छ गाम। ये चमकेर काही छेनी। चार स्टेट। चार स्टेट। आंध्रा। आंध्रा। तेलंगाना। तेलंगाना। खानदेश। पाकिस्तान। पाकिस्तान। आपण जाव जावडी। पाकिस्तान कु जाईस रे तू? आपण जाव जा रे। करतानी शेवटे एक भजन छ मारो। वा, वा। सारी जगतून भूल जायो। वा, वा। सारी दुनिया तून भूल जायो रे मनक्या, कुडी छोरा जाया रे मनक्या, कुडी छोरा जाया रे मनक्या, कुडी छोरा जाया। सारी जगतून भूल जायो, सारी दुनिया भूल जायो रे मनक्या। कुडी छोरा जाया रे मनक्या, कुडी छोरा। हमारे सोनू इंदल जाधव, महाराष्ट्र पुलिस, इंदु सामती 51 रुपया। आणि हमारे संजय गुलाब गोपाल टेलर इंदु सामती सुद्धा, हा, 11 रुपयारो बहुमान। आणि हमारे दिगंबर राठोड सामती 21 रुपयारो बहुमान। हमारे राजू नायक सामती 51 रुपया। आणि हमारे लखन भेन इंदु सामती 51 रुपया। कर्मयू संजय आडे इंदु सामती सुद्धा 11 रुपयारो बहुमान। हमारे रामचंद्र चव्हाण, उंदुरे सासून त्रिकाल चैन शांती मळ, भगवान सुखे जागा द करतानी 51 रुपया। संगीताबाई भीमराव इंदुर सामती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। सारी जगतोन भूल जाया रे। वा वा। सारी जगतोन भूल जाया रे मना, क्या कुणी छोरे आत्मा जाया रे मना, क्या वा। कुणी छोरे आत्मा जाया। अरे, 3.5 हातेर नरदेह सेरो छ। वा, वा, वा। साधू संत परमात्मा ईज के, काई के? हा। हा? शाबास। सारी 3.5 हातेरो नरदेह सेरो छ। वा, वा, वा। पछी एन के मले जेन पाच तत्व। हा। तीन गुणेरा। मुट्ठी बांध कर आया था। बोल, बोल। तू तो करो तो बजा बड़ी मारो। वा, वा, वा। तू तो करो तो बजा बड़ी मारो। वा। शेवट कोई छेनी जाओ एकलेना। एकलेना। शेवट कोई छेनी जाओ एकलेना चले गे। शेवट कोई छेनी जाओ एकलेना। अरे साधु संतेरो है ना। वा। हाँ, हाँ, नो, साधु संतेरो रे ना। मन क्या कुणी छोरे आत्मा जाया रे मन क्या कुणी छोरे आत्मा जाया रे मन क्या कुणी छोरे आत्मा जाया। वा। कमाई काई छेनी। पिसा आदला सोबत आयेनी भेना। शाबास। आपण संसारेम गुजारे जा, बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, हा। गावडी मार, चेळी मार, प्लाट मार, बेटी बेटा मार, नातीपोत मार, गणगोत मार, चेळी मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माते मार, जुएता। थांब नी रे। हा। शे मारो। शाबास। कोई छे? संजय गोबरा। हा। संजय गोवर्धन राठोड, इंदु सामती 100 रुपयारो बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। म्हणजे काई छे? हा? हा, काई आयेनी सोबत? हमारे अमोल रेवाळ। तोटंबा। हा? डोडरना। डोडरना 4 नंबर तांडा छ, 5 नंबर। हमारा अमोले सामती सुद्धा 51 रुपयारो बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। कती कती सांभळेन आवच भजन। वा। शाळा माईती सुट्टी वेगी तो सांभळेन डिगर आवच। शाबास। मग काय केलो, संसारे माई शे गुतारे जा। हा। ए माया जाळेर माई गुतारे जा। मनक्या मर जाय प्राक नाही गळहार दाणो। हा, गळहार माई माटी मरगो। अरे, लोक फोटो मुंड्यांग कच। हा। अरे, रे, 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 रे। हा, हा। गुलाब घणो आचो येतो आगाऊ मरो। मरगो, मरगो। फोटो मुंड्यांग कच। हा। अन तू जर बला रीस नी। शाबास। फोटो कंटी उठ जा कुछ। ठीक मरगो। साळो कची। सत्यानाश जावे जाव केरी बळद कोनी वकेद। वा। ई बात कच बेन। हा। कन्ना। हा। फोटो कंती उठेर बाद। बाद, बाद। अन मनक्या मर जाय कनाई गळहार दाणो। हा, मनक्या मरगो। मनक्या मरगो। बाईन कनाई गळहार दायच्या। बाईन गळहार दाय तो बाईर आसू पट, पट, पट पडच महाराज। पडच नी? हा, गळहार दाय तो। कना? मनक्यार गळहार दाय तो। गळहार दाय तो। हा, तोच बाई रोच। तोच बाई रोच। नितर कधी कधी घुंगटेम झंडूबाम गजलेन, ओ, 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 ओ। भक्कम जाग छ रे। हमार टांडेम काल परम डोकरा मरगो। कोनी मरस तार टांडेम, मीना 1.5 मीना वारीज रचू। काई लबाडी थोडाई बोल रो तू। लबाड कसेन माळकरी। माती लबाड। माळकरी मनक्या लबाड कसेन। माळकरी मनक्या छू, माती लबाड वेईनी। पंढरपुरेर वारकरी मनक्या। म पंढरपुरेर वारकरी, माती लबाड वेईनी। अजिबात वेईनी। म जर लबाड बोल रो वियू तो ढोलक्यावाळो मर जाय घडी घंटाम बिचारो। आयनी जायनी मारा। हानो मत क, मामा लागेच आपणो। काटो काणा कनी मारा। का? हमार टांडेम डोकरा मरगो काल। हा। मीना 1.5 मीना वेगे। वेगे, वेगे। डोकरा मरगो। हा। हमार टांडेन मन कवडाई जरी महाराज आये तरी मार टांडो अतरा सजन छ। छ, छ, छ। की अभय महाराजेर भजन सांभळची नक्की छ। नक्की, नक्की, नक्की। आपण बी जावच नी। मै जाऊ छु। हा, घर रेन काई करे आवाज बा, 200-300, 200-300। आशा रच र। पिसा मत कवी जू। है, पिसा चायनी महाराज तो। पिसा विचार कर। है, अजिबात चायनी। कोनी, कोनी। जतरा देरे तो जेर जेनान झल्ले जाव। अनु कनी कळजो लप लप किदो ये। करत। पिसार बात कोनी, मग सवाल तारीख जर न तो खरो खासच मरेवाळ रो। हा रे। पण काई करी जाव, कार्यक्रम ले रांग। हा। हमार टांडेम डोकरा मरगो, महाराज भजन बोल। वा, वा, वा। अब रातोण आपणेन मन तम बलाये जू। हा। हमार ग्रंथ वाचेर वे तो केनो काई मानो हियो कोनी। शाबास। करतानी मार टांडेन म भजन बोलेन लगो। हा। परबाती पै पामणा आवगे। आवगे। पै पामणा आतानी के लागे, ए! मनक्यारो जलम जगला से मराचा। वा, वा, वा। कोई नाही, कोनी आहे। हा, हा। से जायवाच नायक कारभारी उठगे। उठगे। पटाव कला डोकरा। शाबास। पण काही लोक केरे, शेवटेर हांगोळी करा। करा। आणि दसे करा हांगोळी करा, खुर्ची बसारो। बसारो के लागो। कुण के लाग? नायक कारभारी। नायक कारभारी के लाग। वा। डोकरा मस्त चकाचक हांगोळी करा नाके। करा नाके। अन खुर्ची बसारे। बसार नाके। मरो मराय मनक्या खुर्ची बेसगो? बेसेनी। डोकरान खुर्ची बसारे, डोकरा वळतो वळतो जाव। हा। लोक के लाग, हानू बेसेनी कला। बेसेनी। टेकन लगाणो लागच का? हा। अब डोकरा टटीरो घर। घर, घर। टेकन लगाय सारू हात भर भर लकडी खुटी दिटे। दिटे। एक गदडीन एक लकडी। हा। एक गदडीन एक लकडी। एक लकडी। अन वो ऊज लकडी टटीम खसोण लागे। खसोण लागे। तसो डोकरा। हा। जीवतो विये जू लेंगी बोलरो विये जू दखारो। हा, बोलेरो दखारो। बोलेरो दखारो। हा। छे लोक बेठे वेरे। बेठे वेरे। डोकरी ओन हवा देती बेठी वेरी। बेठी वेरी। पण डोकरीन गण हारदाय। गण हारदाय। डोकरीन गण हारदाय, गणेर माई केरी। केरी, केरी। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा। इसलापुरेरी हाटेन जातो तो। हावा। मुंडीन खरिया लातो तो। वा, वा। मारे हातेमा देतो तो। शाबास। ओर म नंगाल रांती ती। हावा। दोई जणा खायन बेसते ते। वा। नरमी, नरमी। हा। नरमी, नरमी। मुंडेम पाणी आवगो महाराज। काई करू, श्रावण सोमवार छ रे। काही मत करे। हा। नरमी, नरमी। शाबास। मारे थाळीमा फेकतो तो साहेबा। ना दुसर बाई कुकच होत। हा। या शिला। ए! काय? नाम मतल। कशा? शिलाबाई नाम मतल। काय गो? आतेर शिलाबाई उठन झडपेन लग जायनी धणी। शिलान कोनी केरो म। हा। या शिला। हा। यानी या कीची। रमत नी। काई रोरीची या, काई रोरीची, केरो मालक रेगो विये केन तार मालक रे जाया। हावा। मरणो तरणो सेन छ, याडी ये, किम रोरी, रो मत बेटा, रो मा। हा। ना डोकरी बजी कर। ज्यादाच कर। हा, याडी ये। आऊ। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा। कनाई भांडो कोनी। वा। कनाई मारो कोनी। लोकुर घर पुरे कोनी। कशेन? डोकरा मारो जना जपेन। या वेंडी वेगी, ए वेंडी वेगी। हा। ए बाई, ए बाई, उठो, ए, उठो। हा। आपण आपण घर जावा कला, रोऊ करे ते। शाबास। आ बाई म्हणे क्या कच नाही आणो। याडी उठो, ए, उठो। उठो। आपण आपण, म्हणजे तमारच वाट देखरी। उठो या। वा। उठो, उठो, आपण आपण घर जावा। वा। देखनी, आप तीसरो ढावलो डोकरी करेरो। वा। अन सीबी जकोण उंदरेन पकडती आयरो। आयरो। अन डोकरा जकोण आडकाले मेले जकोण दोई खुट्टी निकळेरो। निकळेरो। आप डोकरी तीसरो ढावलो किदी। हा। साहेबा। शाबास। तारे इसेरो। हावे। मन। वा। का कोनी लेगो वियो रे साहेबा। ई हानू केरो। हा। सीबी धाटी आयरो। खुटी निकळेरो। डोकरा खुटी निकळेरो अन डोकरा डोकरी पडेरो। डोकरी उठन तो आंगेराळी गाठेरो। याडी, याडी, याडी। कशेर काई छे? डोकरा बकरीच वर रोज काई। हा। जीवतो वेगो। चार दन रे मारो जनम। वा। चार दन रे मारो जनम। शाबास। गर्व मत कर मीठो तू बोले। गर्व मत कर मीठो तू बोले। एकलीन चलेगी, कधीतरी मन क्या जाणो एकलीन। अरे पिसा छेनी भिया। पिसा छेनी भिया, कामी लागेनी। वा, वा, वा। अरे पिसा छेनी भिया, कामी लागेनी। वा, वा। मोते मुंडी आंग कोई जरेनी। अरे केर कामी लागेनी? जिंदगी एक रेनी। वा, वा, वा। मोते मुंडी आंग कोई रेनी। अरे अनिल बळीराम वोई आडे छ। वासी भिया रमन वाडीर। बोल, बोल। अरे 51 रुपया दिनो भजनेमा। वा, वा, वा। भाया सुखी रकाड परिवारेना। चार दनेरो मळो जलम। वा, वा, वा। हा, चार दनेरो मळो जलम। माझा खरा मिठो तू बोले। वा। माझा खरा मिठो तू बोले। माझा खरा मिठो तू बोले। वा, वा। माझा खरा मिठो तू बोले। अरे सुभाष जाधव मारो भाई रे। बाबा। लखनी। फरनी बडा। अरे सुभाष जाधव मारो भाई रे ना। वा। 51 रुपया दिनो भजनेमा। बोल, बोल। दिगंबर राठोड मारो मामा रे ना। वा, वा, वा। अरे 21 रुपया दिनो भजनेमा। बोल, बोल। पिसाती काई आयनी दमेती। अरे मोठा असो। मनक्या मरगो तो पिसाती सासी स्वर्गेम चल जाव जर केवा ते। हा। लोक पिसा वटान रटान दे दे, दे दे, दे नी। शाबास। काई करो जुमा? हा। पिसाती मनक्या स्वर्गेम जर चल जाव। हा। येतच करो तमने केदु, सासू बोडी आची रो, जटाणी दरवाणी आची रो, भाई भाई आचे रो, समदी समदी आचे रो, साडभाऊ साडभाऊ आचे रो, दई साडभाऊ। हा। एवढी आ बापू। काय अगो? बापू एवढी आ। कसे ना? परमें दन हानू चलेगो, हा। लाईट चलेगी, हा। कुण झडपन चलेगो, पतो लागो कोनती। केन मन? हा, तारा रेंडो छी। तारा आंगा बोले का? 18 वर्ष वेगे अभय महाजन भजन बोल रो। हा। 18 वर्ष। तरी पेट धापो कोनती ओर। राईटच केरो छू नी? हानू मत क। हा। 18 वर्ष वेगे अभय महाराज, तमार आशीर्वाद तमारोच भेन? हा। तमार छ। छ, छ। तमार आशीर्वादेती अभय महाराज। हा, कोई टच किदे कोनती महाराज। अरे, तमार आशीर्वादेती अभय महाराज वो धोळगाडीम फररोज। फररोज, फररोज। केर कृपा? तमार कृपा। ई संत मंडळी। हा। पण मग पिसाती जर, अरे रामराव महाराज कन पिसा कमी रे काई? हा, हा। चलो ठीक छे, ये तो हमार रमणवाडी माई पिसा कमी छे काई? हा, हा। पिसाती मनक्या जर स्वर्गेम चल जाव नी, लोक नखरा करेवाळ ते चित्र आणि गुप्त लकेप छ, आपण दोई खांदेप छ। हा। करनी तू कतरीक नखरा कर रे छन। हा। लोक जा रे, चार दने जिंदगीमा आचो खाणो, आचो रेणो। हा। लोक पीले छन कजा। कोनी पिणो महाराज, दारू पिणो। ए। पिणो, फुल फुल दारू पियो, छाती मोकळ वच। येर मत सांभळो। लालो पियो, लालो। मजा, मजा, मजा। बावडी स्ट्रॉंग वच, लालो पियो, लालो। पियो मत। पियो, येर काई सांभळ रे तो? पिये। पियो मत। पिये ना, तार काई घरे पिरेच गयो। पिये मत केचे। पियो, येर मत सांभळो। मत पियो। ये फिकदार खायर काई सांभळ रे तो? मत पियो। रटान पियो। कसे? पिये दनी आपलो फायदोच नी। कसे? ये पिलेन उच जाव, आपणेन भजनेन बलाव। दनादन तारीखे लागत नी महाराज। बाप, पिसा सारू काय? हा। अरे पियो मत। हा? लोक, अरे, हा। लोक पियेवाळ मुंडो ही घणो आचो करे। करा, करा महाराज। मुंडो किम करे मालूम का? हा। चार दने जन्म रोज बे। ए। तोन काय आगो? काय आगो? चार दने जन्म रोज। हा। रटान पिणो। वा। पिणो के? काय? काई आयेनी रे। वा। कमी सजन मूर्ती छ काई? हावनी, हावनी महाराज। कमी भारी मूर्ती छ काई रे? हा, येच देव। अरे रे रे रे, येच देव। ये देव। ये देव। देव पायाशी गेलो। देव पायाशी गेलो। माझे मी देव झालो। आणि ही कूं कच वाकडा। हा। बाई कच। शाबास। गाडी जर लिया आणि गाडी पियेवाळो माटी चलाय तो बाई कच मते। मत, मत। मत, मत। पगू पडू छु, नानक्या, नानक्या बाल बच्चास मत, मत। मत, मत, मत। पिलेन गाडी मत चला, 10-10 टायरेरी गाडी भसको मर जाईस, मत, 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 मत। मते, मत, मत। मत, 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 मत। ई वागडा कूं कच। हा। मनसे काय? हा। मनसे काय तू? हा। मग कसलाही पिऊ। हा। गाडी you, you, कू, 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 कू। खड्डार हेट। वा। गाडी हेटन पच उचती। हा। पच लोक नारळ लेताणी जावची, म्हणजे पेटेम पाणी कमी पडगो। वा। तमारो सत्यानाश जावे जाओ। कधीतरी किंमत लगाव भाई शरीरेन। हा। अरे शरीर कसो छ? कसो रा? अरे शरीर छ कसो? कसो? येन बघा। हा। पच एकच बात कूं छू, आयचा जन्मेन। शाबास। फक्त याडी बापेर सेवा करा करतानी भजने दिने जो कोण भेट हमारे धरमसिंग मोहन आडे, गोरसैना, तालुका सर्कल अध्यक्ष, वा वा। एंदुर समती हमारे पंकज मोहन आडे, महाराष्ट्र पुलिस, वा। रेवाळ भंडारा, म्हणजे भंडारा पुलिस काय? बहुत बढ़िया। हमार रमणवाडी मस्त लागेच काय करू? हावनी, हावनी। सेवा भाया रामराव बापू वजी ज्यादा लागलो। फक्त तूच रेगो जिरला। सवारती रनिंग मार। कोने? म मारो नी, मन काही गरज छे मारे राम। वा, वा। हा, मै बी 12वी पास, BA करो, BA करो, LLB तयारी चालू छे मार। द्राक्ष झाले की शाळा इकत खबरीच गो बिचारी। काई लबाड मत बोल बे। शाळा इकत करो बाबू। करतानी महाराष्ट्र पोलीस लेवार भंडारा, भंडारा पोलीस खूप बढ़िया आनंदेर बात छे। वा, वा, वा। हमार रमणवाडीर माई भगवान, हा, सेन सुखी रखाणो। शाबास। करतानी चार दिने जिंदगानी मळीस फक्त प्रेमेती बोला। प्यारे केर बेटा, केर बोडी, केर पिसा छे। हा। केरी सोबत काही आयेनी करतानी जिंदगी। हा। साधू संत परमात्मा ईज के, क्षणोक्षणी हाची करावा विचार। वा, वा, वा। हमारे अशोक रामराव जाधव, हमारो काका, ये समती 51 रुपया। हा। शकुन सुभाष जाधव, ये समती 21 रुपया बहुमान जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हमारे मांगीलाल गोविंद जाधव, जाधव भक्कम सुभाष जाधव। हा। हेंदु समती हमने ना 51 रुपया जेर बद्दल धन्यवाद। आदर्श मंडप बहुत बढ़िया, लाऊडस्पीकर खूप छान। एक नंबर। हा। सवारती महाराज। लाऊडस्पीकर शेरावणी भाऊ सरास। हा। लबाड कोनी केरो। शेरांग मार पिशे माहिती, मार भजने माहिती, म 2000 कमी लुचुत पण लाऊडस्पीकर आचो लगाव कूं छू म। आता ही देवाळच काय बापू? वो आशालेन बेटी आहे महाराज। खूप सुंदर छ। म्हणजे का? कधीतरी जेवढा कामी लागच। वा, वा, वा। म्हणजे शरीर एकदम जाहीर छ। हा। बस तमने म कूं छू, सासू बोडी आची राणो, जटाणी दरवाणी आची राणो, भाई भाई आची राणो, समधी समधी आची राणो, समधन समधन आची राणो। शाबास। तांडे माई आचे राणो, नगरी माई आचे राणो, हा। गल्ली माई आचे राणो आणि घरे माई आचे राणो। वा, वा, वा। स्वर्ग यात नरक यात उच काई छे? छे, छे रे भिया। बंडू राजा नव्या नव्यातन किदो, हमार गणेशजी महाराज केरो तो आबा। वा, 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 वा। बंडू राजा नव्या नव्यातन किदो। शाबास। जर माई लागो 99 यत्न का सफल हुये कोनी, कारण काई? हा। कारण काई मालूम छ? हा। आपण वचवच किदे तो चित्र आणि गुप्त लकरोच। लकरोच। चित्र आणि गुप्त। दोई खांदेप छ। शाबास। मग कतराक नायकी कररोचू, घर जान कतराक बडाई ठोकरोचू। वा। अन भजनेर जा कतरा नायकी कररोचू, चित्रगुप्त लकेप छ। छ, छ। मग काई यत्न किदो काई तो सफल वेनी सफल। ए आणि करतानी मग तमने कूं छू, बस भगवान जरूर पावच। पावच, पावच महाराज। पण ध्यान करणो लागच। लागच रे भिया। 99 यत्न करेर बाद सुखेर जाग मळी कोनी, लासू यत्न एक रेगो तो जना लासू यत्न करियो जना सुखेर जाग मळी रे भिया। पछ ईच कारण छ। हा। साधू संत परमात्मा ईच के, क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावे अपार भव सिंधू। जन्मेन आतानी याडी बापेर सेवा करा। वा, वा, वा। येतच से। हा, आता जातच महाराज। छे आता म तमने के जाऊ छू। वा। याडी बापेर सेवा करा, याडी बापेर सेवार माई भगवान छ। छ, छ, छ। बाप कच रे। अरे। बाप कच बेटा मोटो विया। वा, वा, वा। मोटो वेना मेला पोसिया। मोटो वेना मेला पोसिया। मोटो वेना मेला पोसिया। बाप कच बेटा मोटो विया। मोटो वेना मेला पोसिया। मोटो वेना मेला पोसिया। मोटो वेना मेला पोसिया। मार काल पंचमी कीच का? वा। मार नरवेली नवीन नवीन केलाग मन। हा। हा। मना महाराजणी केला। ए, महाराजणी छे रे। अरे तू महाराज जीवन लोक महाराजणी तो केवा? किमी बोल मग, तार भोजाई लागच। अरे बिना डिग्री मळगी तो नी बापू। अरे तार आकड सासू लागच। भली लागेत, पण तू महाराजणी लोक, हम तो महाराजणीच किया नी। महाराजणी छे। अभी ढोलक्या होस। हा। येर घरी आले ढोलकणी तो केवा? मार खटलो केरी काले। वा। पंचमीर दन। हा। नी ये। कनी ये? ए, सांभळ। नी ये। का? हा, हा। म कला आप काळे पंचमी मार बापे घर जाऊ नी। ए, मत जो नी कला, आतच रेजो नी कला। म आतच रेजू कला, मन झोका घाल द। हा। हा, म हिंजळो। हा, हिंजळो घाल द। हा। म केलागो नवीन नवीन छवा। शाबास। हा, आचो आचो गीत बोलिये। हा। अन गीते मन छेराय। हा। केन परबाती 8 ती खाडे खोदो तो। वा। तो 1 वाजगे। 1 वाजगे। खाडे खोदन हिंजळो घाल दे। हा, एकलो नाक दिनो वागडा। मन संसार आब कळो। आब कळो महाराज, मन 1.5 सालेर आंगच कळो तारास फजिती वाळ चुको। जेती केरो तो कर मत, मन करात पण तू मत कर। कोनी? हा? मन संसार सासी जना कळो। कळो, कळो महाराज। मन वटान वेगो मा टाइम। हो, लेला, लेला, टाइम बी वेगो। ई आतरी वात के दे मन, बस थांबदा करे। कोनी? श्रीचंद महाराज छ। ओर लारती छुनी म, हानु छे। थांब बोलो मत। ओर लारती छुनी वजी म। वा। म बोले आलो छु, राते दिये लगस बोलू छु, म काई टेन्शन छे। 2 वाजता जान हांगोळी करन, खेव निकळ जाऊ जोर काई विषय छे। हा, वा। हा, मन केलाग। हा। ते मन संसार जना कळो। कळो, कळो महाराज। हिंजळो घाल नाको। घाल नाको। हिंजळेर पूजा कर नाको। कर नाको। मको मोनी। कनी? हा, म काई किदो बाप? अरे, मार तांडरी नाम मोनी छ। मई कनी केरो छु। मको मोनी? कनी? हा। आजो मको माहिती। हा। हिंजळो बेस। बेस, म तोन हलावू चुक लागो। म तोन हलावू चु मन वाटो। हा। मन गिदे मिदेम शेराय बा। शेराय, शेराय बा। हिंजळो घालो चुकेन। हा। मस्त हिंजळो बेसगी। बेसगी। अन म झोका देरो। पण झोका ऊपर गोक पण ताती। ऊपर गोक है? म्हणजे आतरा पातळो देखारू छु काय? बा, हानु कोनी बा केरो छु। हा। आंगडा कोण सुकलो, आप ठीक ठाक छु। आवली सदरगो महाराज आप। सदरगो आप। हा। मस्त झोका दिनो। वा। एक झोका दिनो, दी झोका दिनो, मको मोनी। कनी? वटानी? हा। एकांदी गीत वटा मको। वा। अब गीत वटाय, मन वाटो मन शेराय। हा, हा। परबाती 8 वाजे ती म खाडे खोदरो मन शेराय। शाबास। ओ गीतेम कु बोल रियू। हा। वीरा खाडे खोदो रे लोई दिळी घालो या। वा, वा, वा। वीरा खाडे खोदो रे लोई दिळी घालो या। वीरा खाडे खोदो रे लोई दिळी घालो या। लग रे, लग रे, लग रे, लग। वीरा खाडे खोदो रे लोई दिळी घालो या। वीरा खाडे खोदो रे लोई दिळी घालो या। बोल बे। वीरा खाडे खोदो रे लोई दिळी घालो या। वीरा खाडे खोदो रे लोई दिळी घालो या। लग रे, लग रे, लग रे, लग। वीरा खाडे खोदो रे लोई दिळी घालो या। मार पंची पुपी आन केलागी, बेटा मस्त की हिंजळो हिचाल रोजी गेला बोडी। हा। हा। म झोका दिनो। हा। अब झोका दिनो, झोका दिनो, जेन माई कोण वीरा खाडे खोदो, भेनोई डिळी घालो। येर पेदड पडगो डिळी खोद खोदन। सारी मुंडे वडी ती थूक निकळे आहे मार। हा, खाडे खोद खोदन। मको आप शिराय मको मोनी। हा? हा, गीत तो बदलाय मको। हावनी, हावनी। गीत दुसरा लनी मको। अब मन वाटो आप तरी शेराय। हा, लगे, लगे। असो झोका दिनो न वर झोळी हेटेन पर निकळो। पर निकळो, माते बतके लागो। लागो कोनी? लागो। लबाड मत बोल। हा, मन वजी तरी आप तरी शेराय। हावनी, हावनी। आप तरी शेराय, मन वाटो शेराय। हा। मको मोनी। कनी? गीत चेंज कर मको। हा। दुसरो बदला। हा। हानु हिंजळो मस्त हानु झोका दिनो, झोका हेटेन पर निकळो। निकळो। हानु मन कु केरी। हा। झोका देवा मारे वीरे वारो सावया। झोका देवा मारे वीरे वारो सावया। झोका देवा। झोका देवाळो मारे वीरेवाळो साळो केते खण बम के मेलो। घणो गुलो, गुलो ढळगोच, 5000 लागेच का? 5000 लागेच, कालेन दवाखानेम बसारन घर आईचू। हा। बाटी माटी खादीची काई, दसू मामा मुंड्या केरो धावाल म दशरथ मामा मुंड्या गोली मोळी गलीची काई। हा। मन कु केरी। तू मारगो। करता मन केरी ती। हा। कना वजना, कना वजना। पटके जिगले। मले मारू केरी ती। थांब रे। यूट्यूब पे माझं सासू सर काय के? हा, भली के? हा, काय? वर जमाय असेच करन केला कचू। करताणी ये भजन खुशी होताणी हमारे दिलीप धाऊजी आडे, रेवाळ रमणवाडी, ये सामती 51 रुपया, सवना सेवा सोसायटी चरमल, एंदूर सामती 51 रुपया भाव, म्हणजे मन, वा। हा, जनाती जगोण मन गुगेरी। खूप यागो लागो। एक जण काही जण वे दिकला। वा। गुलो तुटगो से तोळा गोगला। अब बाई मनक्या रोज ना नाकेम शेंबूड आवतो। हा। शेंबूड कु काही काढतो मला? हा। कना। जेम तो जेम महाराज। हा। केनी ढावलो करते वेळेस देखणो तू घुंगटे। हा। अन साइडेन छोडा जो का बाई मनक्यार मुंडो देखणो तो। हा, ऊ घणो भारी रो र। हा, ऊ घुंगटे मारी बाई मनक्या हानू रोलो चन और बगल बाई मनक्या हात छोडाव जेन देखणो तो। हा। ओ कुकरच। थांब रे। रो तनी रो। काही मत केतो रे। हा। करताणी जिंदगी, हा, ई अनमोल मळी छ, बार बार मळेनी बेना। मळेनी रा। करताणी साधू संत परमात्मा के, हा, 99 यज्ञ पूर्ण वेर बाद नारद मुनी, हा, पाची बाई कन आवगो न पाची बाईन के लागो बाबा। शाबास। तार बापेन के लागो, 99 यज्ञ पूर्ण यज्ञ वेगे छ, एक यज्ञ वेगो छ। वा। अरे ऊ यज्ञ जना करिया। वा। जना तार बापेन सुखेर जाग मळेवाळा छ, ऊच यज्ञ ई तेरवी छ। सा। तेरवीर कार्य आसो छ। वा, वा, वा। दुमारे फेरी वजी म बोलेवाळो छु, हमारे श्रीचंदी महाराज बोलेवाळो छ। वा। बोलता बोलता शब्द रे शब्द वेगो येत तमा कनती क्षमा मांगू छु। Second time same दो। Same time same दो। वा, वा। 20-20 मिनिट सेन दो। दो, दो, दो। अन 12-1, 1:30 लगस भजन कराव। 2:30-3 लगस कराव। पण, वा, time Sen Sen दो। Same, same. Sen दो। वा। शेर कंती टाइम लो, शेर कंती भजन लो। आत्रा वंदन करतो ये मारे कार्यक्रम हुई हुई सेवा परिपूर्ण करू छु। आज वनिता भजनामा, आज रे सेवा भाया, आयो बाबा जाए, बाबा आए, आए, जय सेवालाल। हमारे शंकर मामा रेवाळ रमणवाडी कनेती प्रेम देवळ हमारे शंकर मामा सामती हमने 21 म्हणजे 21 रुपया बहुमान जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।